दव पुतबीरी जमेरिन। छोटे कुमारी दव पुतबीरी बआ लगी, दव पुतबीरी। होरमर बरा चाँड़े चाँड़े। तो नाम इन्ना 50 गो एक नंबरिया मेन्ता एरोत संगी बगर। तो होरमर बंचकर नाम चाँड़े चाँड़े एक नंबरिया मेन्ता एरोत है मला। 50 गो। तो बंचकर आ मॉडल सेट 4 और 5 एरोत नाम। और नीम कमेंट नन्ते कालके हुरमी ही किरमे किरमे। अख़ोर होले अन्नु भी दव रई और बल्लोर होले अन्नु भी दव रई। तो गुचा नाम ओरी नन्दत। कोड़ा राजी नाटक पुथी नू एवंदा भाग नू खट्टिका रई तेंगा। कोड़ा राजी नाटक पुथी हिके ओन्टा, आद एवंदा भाग नू खट्टिका रई। सुषमा कुमारी, जोहार सर बआ लगी, जोहार। कमेंट नना। कोड़ा राजी नाटक पुथी नू एवंदा भाग नू खट्टिका रई। छोटी कुमारी 1 गही B बआ लगी। ओन खंदा नू सुषमा 1 गही C बआ लगी। तो इदी ही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो। और सुजीता कुमारी D नना हेलरकी रई। एंड़ खंदा नू, तो कोड़ा राजी नाटक पुथी एवंदा खंदा नू खट्टिका रई। तो ईद नम्है खट्टिका रई C, मूंद खंदा नू खट्टिका रई, है मला। तीन भाग नू खट्टिका रई। कोड़ा राजी नाटक पुथी नू एवंदा भाग नू खट्टिका रई, तो ईद तीन भाग नू खट्टिका रई, मूंद भाग नू खट्टिका रई, है मला। C मनो काली इदी गही दव उतारा। अन्नेम दूसरा नंबर, कोड़ा राजी पुना बिल्ली और नम्है खेस खंदन ने टूड़की रई तेंगा। कोड़ा राजी नू एन्दरा एन्दरा रई एरा, पुना बिल्ली और नम्है खेस खंदन ने टूड़की रई तेंगा। छोटी कुमारी दूसरा गही D नना लगी और सुषमा दूसरा गही A। Sabina जोहार सर बआ लगी, जोहार जोहार। मेन्ता गही उतारन ना कमेंट नना चाँड़े चाँड़े। होरमर दिम जमेर उतारन नना गही चिहुट नना, निम्है प्रैक्टिस मनो कालो। तो कोड़ा राजी पुना बिल्ली और नम्है खेस खंदन ने टूड़की रई। तो D उतारा बरआ लगी एरा लगदन। तो दूसरा गही नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो, यानी कोड़ा राजी पुथी ने टूड़की रई, तो बिमल टोप्पोस टूड़का रअदस, है मला। इदी गही नम्है दव उतारा मनो कालो A, Bimal टोप्पोस। कोड़ा राजी पुथी ने टूड़की रई, तो बिमल टोप्पोस टूड़का रअदस। इय्यम नम्है मूंद गोटा अक्कुन खंधा रई बचचकत, तो मूंद गोटंग खंधा एकदा एकदा रई, तो इसन एरा कोड़ा राजी, पुना बीनको और नम्है खेस इय्या रई, है मला। अन्नेम मुन्द एरदत गुचा तीसरा नंबर, नम्है खेस टीप गही टूड़ुस गही एन्देर नामे हिकी तेंगा। नम्है खेस टीप गही टूड़ुस गही एन्देर नामे हिकी तेंगा। अक्कुन एका संगी बगर दव कुना मेना लगियर, जे दव कुना बचकर रअनर अबड़र इदी गही उतारा एकदम दव दव ननोर, है मला। नम्है खेस टीप गही टूड़ुस गही एन्देर नामे हिकी तेंगा। तीसरा गही D बरआ लगी। छोटी कुमारी तीसरा गही D। और उतारा नना, एंग्है करे नेखा ती एन्ने उम्मीद मा रअत रई, अन्नेम उम्मीद, अन्नेम उतारा बरआ लगी, एन्ने एकासे मनो। नीम बढ़िया से नीम मा एरा हेलरकर एंगा गे। अहलाद तिर्की, तीसरा गही A बरआ लगी, सुजीता कुजूर। तो अक्कुन में निमन तिंगकन एरा इसन तीसरा नंबर। नम्है ख़ेस टीप गही टुड़ुस गे एन्देर नामे हिकी। तो इदी गे तो नम्है एन्दरा मनो कालो दौ उतारा। इदी गे नम्है दौ उतारा मनो कालो D, Bimal टोप्पो। इदी गे दौ उतारा मनो कालो बिमल टोप्पो। एकासे एरा इसन अक्कुन। इसन एरा लेवा। दूसरा नंबर नू एन्दरा रहचा सवाल, कोड़ा राजी, पुना बिल्ली और नम्है ख़ेस। इसन एरा सब मेन्ता एरा, कोड़ा राजी, पुना बिल्ली और नम्है ख़ेस ख़न्दन ने टूड़की रई। तो इदिन ती मुन्द गोरे इबड़ा मुन्दन टूड़ने हिकी बिमल टोप्पोस। तो इसन आदिम तो मेंजकी रई कि नम्है ख़ेस, इसन एरा नम्है ख़ेस, है मला, और इसन भी एन्दरा बाचकी रई, नम्है ख़ेस टीप गही टुड़ुस गे एन्देर नामे हिकी। तो आदिन इसन तीन गो मेंजकी चा मुन्द गोटांग इसन ओन्टे केला मेंजकी रई नम्है ख़ेस टीप गही टुड़ुस गे एन्देर नामे। तो what happened? Come here. Not here. What are you doing there? Office, have a look. Okay. तो इसन नम्है एन्दर मनो कालो, इसन इदी गे नम्है मनो कालो, नम्है ख़ेस टीप गही टुड़ुस गे एन्देर नामे हिकी, तो बिमल टोप्पो मनो कालो, है मला। तो आदिल चद्दर निमा गे दौ कुना एरना, अक्कुन नीम दौ कुना एरना होले इदी गे उतारा एन्नेम ननोर पक्के, है मला। अन्नेम नाम एरदत चौथा नंबर गुचा। 360 ते भी दौ नू मल एथरआ लगी। अच्छा, अक्कुन एथरआ लगी कि मला? अल्लू बरचा, एन्दरा एन्दरा नीम कमेंट नन्दर। दौ दौ कमेंट नना, एन्दरा मला। चले, अब नाम एरदत चौथा नंबर एरदत गुचा। चौथा नंबर, कोड़ा राजी कुँड़ुख़ लीला पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। कोड़ा राजी दिम पुथी रई, ईद कुँड़ुख़ लीला पुथी यानी नाटक पुथी हिकी, एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा, 2012 नू, 2013, 2014 और 2015। सुषमा कुमारी चौथा गे D नना लगी। और कमेंट नना संगी बगर। कोड़ा राजी पुथी कुँड़ुख़ लीला पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। और सुचिता A नना लगी, सुचिता कुजूर। और कमेंट नना संगी बगर। और छोटी कुमारी 4 गही B नना हेरकी रई। होरमर गही नन्ना नन्ना हन्नी बरई उतारा एकासे मनो ननू, कोई बात मला, नाम होरमत सिखरआर करदत है मला। तो नम्है ई चौथा गही दौ उतारा मनो कालो, B मनो कालो है मला। कोड़ा राजी कुँड़ुख़ लीला पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 2013 ईस्वी चान नू, और इया एवंदा गोटंग टीप रई, तो मूंद गोटंग रई, और इदिन ने टूड़की रई, तो बिमल टोप्पोस टूड़का रअदस, है मला। अन्नेम पाँचवा नंबर एरा, बिमल कुमार टोप्पोस गही कोड़ा राजी कुँड़ुख़ लीला पुथिन एका प्रेस छपताचका रई। मतलब ई बिमल कुमार की जो माने पुथी रई, लीला पुथी रई, एका प्रेस ते छपताचकी रई। ऑप्शन रई झारखंड झरोखा राँची, अन्नपूर्ण पब्लिश राँची, हिन्द राजी कुँड़ुख़ बकलूरिया और केके पब्लिकेशन। तो पाँचवा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। पाँचवा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। कमेंट नना, कमेंट नना, मलदव मनो अन्नु भी निमा गे एन्दरा भी मल्ला नन्ना। एन्दरा मल्ला चिंता नन्ना, नाम होरमत सिखरआर करदत बाचकन। छुट्टी गही 5 गही A बरआ लगी। तो 5 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 5 गही नम्है दौ उतारा मनो कालो D, केके पब्लिकेशन ते छपरकी रई है मला। बिमल कुमार टोप्पोस गही कोड़ा राजी कुँड़ुख़ लीला पुथिन एका प्रेस छपताचका रई, तो ईद रई केके पब्लिकेशन ती। अन्नेम छठा नंबर एरा, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़की रई तेंगा। ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़की रई तेंगा। छठा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो तेंगा संगी बगर। कुमारी गही D बरआ लगी। और कमेंट नना संगी बगर, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़की रई। और छोटी कुमारी कमेंट नना लगी C, AC Roy. तो ग्राफिक्स ऑफ, और चंदा एक्का D नना लगी। ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की, या तो नाम एन्नेम बआ सकदत कि तोलोंग सिक्की ने टूड़की रई, तो इदिन टूड़कादस नारायण उराँवस, है मला, डॉक्टर नारायण उराँवस। तो कन्फ्यूजन मल्ला, नुआर उराँव नू इबड़र जुदम जुदम आलर रखनर, है मला, तो ओन्टम निमा गे मल्ला घोखना। तो इदिन टूड़कादस डॉक्टर नारायण उराँवस, है मला, तोलोंग सिक्की, तोलोंग सिक्की नम्है एन्ने मनी रई इसन। ईद मंजा केरा पा, पा ती स्टार्ट मनी, फिर ईद मंजा केरा नम्है फा, एन्ने, ईद मंजा केरा बा, ईद मंजा केरा भा, एन्ने नम्है स्टार्ट मनी, और फिर ईद मंजा केरा मा, एन्ने टाइप कर। तोलोंग सिक्की नम्है एन्ने टाइप स्टार्ट मनी, तो तोलोंग सिक्की भी नमा चाड़ रई, पहें नाम केरमे केरमे होत। और नम्है का ती स्टार्ट मा मनी, लेकिन का एन्ने लिखरी, फिर खा एन्ने लिखरी, तो होरमर गे निमा गे इदिन एक बार सिखरना मनो। अन्नेम नाम एरदत 7वाँ नंबर गुचा, अयंग जिया कुँड़ुख़ लीला पुथिन ने टूड़की रई तेंगा। अयंग जिया कुँड़ुख़ लीला पुथिन ने टूड़की रई तेंगा। ऑप्शन रई विमल कुमार टोप्पोस, बिहारी लकड़ास, पीयूष लकड़ास और पीसी बेकस। छोटे C नना हेलरकी रई और सुषमा भी 7 गही C नना लगी। तो अयंग जिया कुँड़ुख़ लीला पुथिन ने टूड़की रई तेंगा, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, professor Piyush लकड़ास, जे निम्है होरमर गही दौ उतारा रई। अन्नेम 8वाँ नंबर, बीर बुधु भगतस गही कुक्कोर एवंदा झनर रहचर तेंगा। बीर बुधु भगतस गही कुक्कोर एवंदा झनर रहचर तेंगा। कमेंट नना की तेंगा संगी बगर। 8वाँ नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना की तेंगा। छोटी कुमारी 8 गही B बआ लगी। बीर बुधु भगतस गही कुक्कोर एवंदा झनर रहचर और सुचिता भी B बआ लगी। तो 8वाँ गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 8वाँ गही D मनो कालो, मूंद झनर रहचर। बीर बुधु भगतस गही कुक्कोर एवंदा झनर रहचर, तो गोटंग रहचर, तीन झनर रहचर। अन्नेम 9वाँ नंबर, बीर भगतस गही कुके ख़द्दर एवंदा झनर रहचर। अब इसन बीर बुधु भगतस गही कुके ख़द्दर एवंदा झनर रहचर तेंगा। नाक झनर, एंड़ झनर, मूंद झनर। छोटी कुमारी 9वाँ गही D नना लगी। सुचिता 9वाँ गही D। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, एंड़ झनर रहचर, कुके ख़द्दर एंड़ झनर रहचर, एंड़ झनर मने दुई झनर रहचर। अब अक्कुन इसन एरा अकय सेब्बा मेन्ता रई, बीर बुधु भगतस गही कुके ख़द्दर गही एन्देर नामे हिके तेंगा। बीर बुधु भगतस गही कुके ख़द्दर गही एन्देर नामे रहचा तेंगा। चल, चल, तेंगा संगी बगर। तो इदी ही दौ उतारा मनो कालो नम्है, मनो कालो इदी ही दौ उतारा है मला, D मनो कालो रुनिया झुनिया। बीर बुधु भगतस गही कुके ख़द्दर गही एन्देर नामे रहचा, तो छोटी नना लगी 10 गही D, तो दौ उतारा मनो कालो D, Runiya झुनिया। अन्नेम 11 नंबर एरदत, बीर बुधु भगतस गही एवंदा ख़द्दर रहचर तेंगा। अब एरा इसन, होरमारिन मिला के तेंगना रई, बीर बुधु भगतस गही एवंदा ख़द्दर रहचर तेंगा संगी बगर, अक्कुन ने नीम दौ कुना मेना ख़द्दर, अबड़र पूरा दौ उतारा चिओर है मला। 11, 5 बआ लगी, छोटी C नना लगी। कमेंट नना, कमेंट नना, बीर बुधु भगतस गही एवंदा ख़द्दर रहचर, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, पंचे झनर रहचर, पाँच गो रहचर है मला। सुचिता भी C नना लगी, C दौ उतारा रई। अन्नेम 12 नंबर, उदयकरण भगतस नेखय ख़द्दस रहचस। उदयकरण भगतस नेखय ख़द्दस रहचस। ऑप्शन रई जतरा भगत, बीर बुधु भगत, शिबू भगत और गंगा भगत। तो उदयकरण जे भगतस रहचस, आस नेखय ख़द्दस रहचस तेंगा संगी बगर। 12 गही एन्दरा दौ उतारा मनो कालो। उदय करन भक्तस नेखय ख़द्दस रहचस? तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, बीर बुधु भक्तस गही रहचस, है मला। उदय करन नेखय भक्तस रहचस? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो 12 गही B, बीर बुधु भगतस मनो कालो। अन्नेम इसन एरा 13 नंबर, अंग्रेजर पकम खिसारर दरा बुधु भक्तासिन धरआ गे एवंदा ढिबा गच्छरर? अंग्रेजर पकम खिसारर दरा बुधु भक्तासिन धरआ गे एवंदा ढिबा गच्छरर? तेंगा कमेंट नरकी। 101 रुपया, 500, 5000 रुपया, 1000 रुपया, 2000 रुपया। सुषमा गही 1000 रुपया बरआ लगी। छोटी कुमारी C नना लगी 1000। अन सुजीता कुमारी, सुचिता कुमारी D नना लगी 2000। तो अंग्रेजर पकम खिसारर दरा भक्तासिन धरआ गे एवंदा ढिबा गच्छरर? तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है इसन C मनो कालो, 1000 रुपया ढिबा गच्छरर, है मला। अन्नेम 14 नंबर, बीर बुधु भक्तस गही चोन्हा ख़द्दर हलधर अरा गिरधर एड़ो झनर सन्नी एका अड्डा नू लावरका पता लग्गिया? तेंगा। बीर बुधु भक्तस गही चोन्हा ख़द्दर हलधर अरा गिरधर एड़ो झनर, एड़ो झनर संगेम एका अड्डा नू लावरका पता लग्गिया? ऑप्शन रई टिक्को टोंका, जतरा टोंका, चाला टोंका, सिलागामी पद्दा। 14 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। छोटी कुमारी D नना लगी। और सुषमा भी D नना लगी। तो बीर बुधु भक्तस गही चोन्हा ख़द्दर हलधर अरा गिरधर एड़ो झनर संगे एका अड्डा नू लावरका पता लग्गिया। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर A मनो कालो, है मला, टिक्को टोंका। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, 14 गही A मनो कालो, टिक्को टोंका। अन्नेम 15 नंबर एरा इसन, बीर बुधु भक्तस ख़ेसरन खोतार की ख़ोख़ा आस गही कुक्क एका तरा कालर खतरा? तेंगा। बीर बुधु भक्तस ख़ेसरन खोतरका ख़ोख़ा आस गही कुक्क एका तरा कालर खतरा? तेंगा। ऑप्शन रई इसन एरा, तंग्है बटकी नू, तंग्है एड़पा चाली नू, तंग्है अखड़ा नू, तंग्है एड़पा भितरे नू। छोटी कुमारी एड़पा चाली नू बआ लगी 16 गही। हाँ, सुषमा कुमारी एड़पा चाली और छोटी कुमारी 15 गही D नना लगी। तंग्है एड़पा भितरे नू। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, तंग्है एड़पा चाली नू, है मला। बीर बुधु भक्तस ख़ेसरन खोतरका ख़ोख़ा आस गही कुक्क एका तरा कालर खतरा तेंगा, तो आस गही एड़पा चाली नू कालर की खतरा। अन्नेम 16 नंबर, कुँड़ुख़र पूजा नू झरा अरखी तिड़िनर, चुरखानर, अदिन एन्देर बानर तेंगा। कुँड़ुख़र पूजा नू झरा अरखी तिड़िनर, चुरखानर, अदिन एन्देर बानर तेंगा। पल कसना, डंडा कट्टना, पूजा नन्ना और तपवन। एन्देर बानर। कमेंट ना। कुँड़ुख़र पूजा नू झरा अरखी तिड़नर, चुरखानर, अदिन एन्देर बानर। चंदा एक्का गही D बरआ लगी, सुषमा गही D, छोटी गही D और सबीना गही D। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, और सुचिता गही भी D, तपवन। हाँ मला, तपवन इदी गही दौ उतारा मनो कालो। अन्नेम 17 नंबर, केचका आलर गे मसड़ा नू मंडी। सुषमा बआ लगी क्लियर नहीं दिख रहा है, और एकटी क्वालिटी बढ़वा मोबाइल ता। कस मैं तरा लगी। केचका आलर गे मसड़ा नू माड़ो बीरी खज्ज एका ख़ेक्खा ती चीनर। तेंगा कमेंट नरकी, केचका आलर गे मसड़ा नू माड़ो बीरी खज्ज एका ख़ेक्खा ती चीनर। ऑप्शन रई, उल्टा खेड्ड ती, डेब्बा ख़ेक्खा ती, तीना ख़ेक्खा ती और दुइयो ख़ेक्खा ती। एन्देर मनो कालो, सुषमा गही B बरआ लगी, छोटी गही B। केचका आलर गे मसड़ा नू माड़ो बीरी खज्ज एका ख़ेक्खा ती चीनर। तो होरमर गही जमे दौ उतारा बरआ लगी, डेब्बा ख़ेक्खा ती चिअनर, है मला। डेब्बा ख़ेक्खा ती चंदा एक्का नना लगी, फुलमनी 17 गही B नना लगी डेब्बा ख़ेक्खा ती, अकय दौ। अन्नेम एरा मुन्द एरदत नाम 18 नंबर, पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एकन जनजाति नू रई। पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रई, तेंगा। और नीम मोबाइल नू फुल स्क्रीन नना की एरा, है मला। सन्नी कुना नू एरदर होते होले एकासे एथरओ निमा गे दौ पुना बढ़िया से। फुल एकदम हन्नी ननर की एरा। एंगा लग्गी कि नीम कमेंट नंदर तो मा बनी होते, सन्नी कुना ननर की एरदर होते, अदी चड्डे निमा साफ मला एथरी। और अदी चड्डे मलम एथरी ईद होते, काहे कि एन इसन उन्टा उन्टा सवाल थोड़ी ना बआलदन, एक बार नू तीन चार गो सवाल इसन एथरा लगी। पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रई, तेंगा। उराँव अरा संथाल नू, मुंडा अरा कुड़माली नू, नागपुरी अरा पंचपरगनिया नू, अरा खड़िया अरा हो नू। 18 एन्दरा मनो कालो कमेंट ना। कमेंट चाड़े चाड़े नना, कुड़िया नंदर नीम। सुषमा गा 18 गे बरचा, एकासे मेलचा एलचा। आ सुजीत कुजूर A, Sujita Kujur A। Speed speed comment ननोर तब मला चाड़े चाड़े नाम मेन्ता एरोत। नीम एल्चना लेखा कते कते कमेंट नंदर। छोटी कुमारी C नना लगी। नागपुरी अरा पंचपरगनिया नू। तो 18 नंबर इन्ना मेन्ता, पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रअनर। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, सबीना उराँव A बआ लगी, तो इदिग दौ उतारा मनो कालो A, Oraon अरा संथाल नू रअनर, है मला। अन्नेम 19 क्लास, स्वतंत्रता सेनानी ने रहचस नामे तेंगा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचस नामे तेंगा। ऑप्शन रई बिरसा भगवान, तिलकस, अल्बर्ट एक्कस, बुधु भगतस। तो 19 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगर। 19 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। सुषमा C नना लगी, छोटी A नना लगी। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचा आस गही नामे तेंगा, चंदा एक्का D नना लगी। तो इदिग ही दौ उतारा मनो कालो नम्है, सबीना C नना लगी। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D मनो कालो, बुधु भगतस, है मला। इदिग दौ उतारा मनो कालो बुधु भगतस। अल्बर्ट एक्कस रहचस मगर आस सेनानी, आस लड़ते लड़ते तंग्है जियन तेबचा चिच्चस, मगर इसन मेंजका रई एन्दरा, इसन मेंजका रई कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचा तेंगा। तो इदिग दौ उतारा नम्है मनो कालो D, Budhu भगतस। अन्नेम 20 नंबर एरा इसन, कुँड़ुख़र गैरहन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़र गैरहा एन्दरन बअनर तेंगा। पुजारारिन, नागरिन, पंचारिन, जोंख़ारिन। 20 गे एन्दरा दौ उतारा मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़र गैरहा एन्दरन बअनर। सुषमा गे C बरआ लगी। और कमेंट ना। सबीना गे भी C बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, पंचारिन बअनर, है मला। छोटी कुमारी B नना लगिया, B मा, C मनो कालो, पंचारिन बअनर। अन्नेम 21 नंबर, कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चंदो नू मनी। कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चंदो मनी। ऑप्शन रई फग्गु चंदो, चैत चंदो, कार्तिक चंदो और भादो चंदो। सुषमा 21 की B, छोटी 21 की D नना लगी। कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चंदो नू मनी। सबीना B नना लगी, चंदा एक्का B नना लगी। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो B, चैत चंदो नू मनी। अन्नेम 22 नंबर, गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर? गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर? ऑप्शन रई भेड़ा, एड़ा, केस, खेर। गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर? भेड़, एड़ा, केस, खेर। सुषमा की 22 की C बरआ लगी और कमेंट ना। छोटी की 22 की D बरआ लगी, खेर। रितु केरकेट्टा C बआलदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो, गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, किस्सन डाड़े चिअनर, है मला। अन्नेम एरा नम्है 23 नंबर एरदत, एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, तेंगा तो एन्दरा हिकी। एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, तेंगा तो एन्दरा हिकी। ऑप्शन रई इसन सुई, मरचा, केड़ा, नोल। सुषमा की D बरआ लगी। सुचिता की D, चंदा एक्का की D और सबीना की D। तो एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, तेंगा एन्दरा हिकी, तो इदी उतारा मनो कालो D, नोल। A मा मनो कालो, D मनो कालो, D। अन्नेम एरा नंबर, कूल नू चोट्टो बोंगन बई, तुर्रा गही माने तेंगा। कूल नू चोट्टो बोंगन बई तुर्रा गही माने तेंगा। चंदा एक्का बआ लगी नोल क्या होता है? नेकिम कमेंट नना तो नोल क्या होता है? तो नोल एन्दरन बअनर कमेंट नना तो। नेकिम नेकिम अख़दर ले कमेंट नना। फिर फुलमाली रियाद खोखा खोखा इन्ना कमेंट नना लगी एरलदन। तो नोल बअनर कोहड़ान बअनर है मला। कोहड़ान बअनर नोल। अन्नेम एरा नाम 24 नंबर एरदत, कूल नू चोट्टो बोंगोन बई, कूल नू चोट्टो बोंगोन बई तुर्रा गही माने तेंगना रई। 22 D, नेकिम ख़ोख़ा ख़ोख़ा कमेंट नन्नर। कूल नू चोट्टो बोंगोन बई, बोंगोन बई। ई बई तुर्रा गही माने तेंगना रई, तो 24 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 24 गही नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, है मला, कीड़ा लग्गना। अन्नेम 25 नंबर एरा, इंजो बक गही संगी बक एन्दरा मनो कालो तेंगा। इंजो बक गही संगी बक एन्दरा मनो कालो तेंगा कमेंट ननर की। इंजो बक गही संगी बक एन्दरा मनो कालो तेंगा कमेंट ननर की संगी बगर। पोचना, पोखरा, मोखना, ककड़ो। यशोदा कच्छप D नना लगी और सुचिता कुजूर D। 25 गही D बरआ लगी यशोदा कच्छप गही। और कमेंट नना संगी बगर। चंदा एक्का D नना लगी, सबीना D। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D। छोटी कुमारी गही भी 25 गही C बरआ लगी। मोखना, इंजो मोखना, संगी बक कमना रई, नमा बअदत, इंजो ककड़ो, खद्द खर्रा, एन्ने मा बअदत, एन्ने टाइप नू। खाली इंजो ककड़ो नन्नर, एन्ने बअदत मला अन्ने। तो इंजो बक गही संगी बक ककड़ो मनो कालो इदी गही दौ उतारा D। अन्नेम 26 नंबर एरदत एरा, कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बअनर। कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बअनर। कनिया मूली, बिसु सेंदरा, घरबरी और जरजरी उल्ला। चंदा एक्का गही भी C बरआ लगी। और यशोदा गही, छोटी कुमारी गही भी C रई। तो कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बअनर। इदी दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, घर बरी। है मला, घर बरी बअनर। अन्नेम 27 नंबर एरा, कुँड़ुख़र एन्देर डाँड़ा ती डंटा कट्टनर? कुँड़ुख़र एन्देर डाँड़ा ती डंटा कट्टनर तेंगा। ऑप्शन रई, टटखा डाँड़ा ती, सखुआ डाँड़ा ती, करम डाँड़ा ती, भेलवा डाँड़ा ती। सुषमा गही होरमी ती ओरेन उतारा बरआ D, Sabina गही D रई, यशोदा गही D रई, सुचिता गही D रई। तो अकय दव, छोटी गही भी D रई। नीम होरमर अख़दर कुँड़ुख़र एन्देर डाँड़ा ती डंटा कट्टनर, तो भेलवा डाँड़ा ती, है मला। चंदा का भेलवा बआ लगी, दौ रई। डंटा कट्टनर तो भेलवा डाँड़ा ती। अच्छा, एन्ने क्वेश्चन मेनो चिओ होले इदी दौ उतारा एन्दरा मनो कालो, कुँड़ुख़र करमन एवंदा डाँड़ा खंडनर? तब कमेंट नू एन्दरा मनो कालो से, करमन एवंदा डाँड़ा खंडनर? सुषमा गही तीन बरआ लगी, मून्द, चंदा का मून्द, तो दौ रई, नीम अख़दर इसका माने, है मला, करमन एवंदा डाँड़ा खंडनर, तो तीन गो खंडनर, छोटी कुमारी 33 बआ लगी। एन घोखदन अदी टाइपिंग मिस्टेक मंजकी रई होते, तीन दिम आद भी अख़आ लगी होते। तो कुँड़ुख़र एन्देर डाँड़ा ती डंटा कट्टनर तो भेलवा डाँड़ा ती, और नम्है करमन एवंदा डाँड़ा खंडनर तो तीन गो डाँड़ा खंडनर, है मला। अब 28 गे एरा, पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी, कमेंट नना की तेंगा। सुषमा गही 28 गही B बरआ लगी, छोटी गही 28 गही B बरआ लगी, सुचिता गही B पाँच बरआ लगी। और कमेंट नना, सबीना गही B। पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, पिंजका गही एवंदा डाँड़ा, तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, है मला, एवंदा दौ उतारा मनो कालो B, पंचे गोटंग डाँड़ा मनो कालो। चंदा का पंचे बआ लगी। तो इसन एरा नाम पिंजका मने एन्दरा मनी, पिंजका मने, तो पिंजका मने नम्है मनी काली संज्ञा, पिंजका मने एन्दरा मनी काली संज्ञा। एन्ने। अब गुचा नाम मॉडल सेट 5 एरदत और इया भी अन्नेम 30 गो मेन्ता रई। इया तनी सुना मेन्ता मा एथरो, ई पहला नंबर PDF नू, फिर दूसरा नंबर PDF नू, पहला नंबर नू रई, कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा गोटंग मनी तेंगा। कुँड़ुख़ नू मेद, इदिन हिन्दी नू बअनर लिंग, एवंदा गोटंग मनी तेंगा। एंड़, एंड़, मून्द, नाख़, पंचे। एवंदा गोटंग मनी तेंगा कमेंट ननर की। सुजीता दो नना लगी, छोटी A नना लगी, चंदा एक्का मून्द नना लगी और सुजीता A नना हेलरकी रई। और सुषमा 1 गही B नना लगी। तो दौ रई, कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा बरन गही मनी, तो ईद मून्द बरन गही मनी संगी बगर, तीन प्रकार गही मनी, है मला। ओन्टा नम्है लास्ट नू मनी काली आलो मेद, है मला, आलो मेद मने अन्य पुरुष। अकर अन्य मेद मून्द गुचा इसन। दूसरा नंबर, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एवंदा गोटंग डाँड़ा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाँड़ा मनी। ऑप्शन रई पंचे गोटंग, सय गोटंग, अग गोटंग और गोटंग। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग मनी। छोटे कुमारी हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी दूसरा गही C, Sushma गही दूसरा गही A बरआ लगी, सबीना गही C, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एवंदा गोटंग डाँड़ा मनी। सुषमा कुमारी दूसरा का 8 होगा, तो सुचिता 8। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो 8। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका यानी सर्वनाम एवंदा गोटंग मनी? तो इदी गही नम्है डाड़ा मनी काली आठ गो मनी काली कुँड़ुख़ नू। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू गुनखी, गुनखी माने मनी नम्है विशेषण। विशेषण गही एवंदा डाड़ा मनी तेंगा संगी बगर, विशेषण गही एवंदा डाड़ा मनी कुँड़ुख़ नू। सुषमा तिसरा 4 बालगी, छोटी A बालगी और सुचेता A। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, नाख़ गोटंग मनी, है मला। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, तो नाख़ गोटंग मनी, यानी चार गो मनी। अन्नेम चौथा नंबर, नन्ना एवंदा किसिम गही मनी तेंगा। नन्ना, नन्ना मने किरिया, है मला, नन्ना मने एन्दरा मनी काली किरिया। किरिया एवंदा प्रकार गही मनी कुँड़ुख़ नू तेंगा। कमेंट नना की तेंगा। किरिया एवंदा प्रकार गही मनी से। सुचिता 2 बालगी, छोटी D 4 बालगी और सुषमा 4, 2 बालगी। तो चौथा गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, कंफ्यूजन बेसे निम्है उतारा बरआ लगी एरालदन एन। तो चौथा गही नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो दौ उतारा, एंड़ प्रकार गही मनी, है मला। नन्ना एवंदा किसिम गही, किरिया एवंदा प्रकार गही मनी, तो एंड़ बरन गही मनी। पाँचवा नंबर, कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी यानी किरिया विशेषण, किरिया विशेषण गही एवंदा डाड़ा मनी तेंगा पाँचवा नंबर ही कमेंट नना की। तो दो प्रकार ही तो मनी दिम। और निंग्है दो प्रकार ही तो बाचकी रहचकी दिम, दौ उतारा रहचा। पाँचवा नंबर इसन एरा। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी, सुषमा गही A बरआ लगी और छोटी गही 5 गही B बरआ लगी। तो नन्ना गुनखी नम्है A मनो कालो दौ उतारा, है मला, नाख़ बरन गही मनी। सुचेता मून्द बआ लगी, मून्द मला मनो कालो, ईद मनो कालो नाख़, चार प्रकार गही मनी। अन्नेम इसन एरा, नन्तउद गही एवंदा छौ मनी तेंगा। नन्तउद गही एवंदा छौ मनी तेंगा, पंचे, सोय, सय, अख। नन्तउद मने एन्दरा मनी काली कारक। नन्तउद मने एन्दरा मनी काली कारक। तो कारक गही एवंदा डाड़ा मनी कुँड़ुख़ नू, कमेंट नना संगी बगर। कारक गही एवंदा डाड़ा मनी काली, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही एवंदा दौ उतारा मनो कालो B बरआ लगी, तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, सोय गोटंग मनी। सोय गोटंग यानी छे प्रकार गही मनी। अन्नेम सतवाँ नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी तेंगा। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी। नाख़, मून्द, पंचे, अख। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी। सुषमा गही 7 मून्द नना लगी। सुचेता B नना लगी, छोटी 7 गही A नना लगी, नाख़। तो कुँड़ुख़ नू परिया एवंदा बरन गही मनी, तो कुँड़ुख़ नू परिया मनी संगी बगर मून्द बरन गही। ईद भी तीन प्रकार गही मनी, तीन गो मनी, है मला। अन्नेम चौथा नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर, अयतुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर। सुषमा कुमारी बयतुर्रा बआ लगी, छोटी कुमारी 8 गही A नना लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, बयतुर्रा बअनर। अन्नेम 9 नंबर एरदत गुचा नाम, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़ कत्थ ख़ीरी, कुँड़ुख़ कत्थ पंडी, कुँड़ुख़ कत्थ डंडी, कुँड़ुख़ कत्थ सोर। 9 नंबर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर। सुषमा 9 गही कत्थ पंडी बआ लगी, सुजीता B नना लगी, सुचिता। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B। एन्देर बअनर कुँड़ुख़ कत्थ पंडी बअनर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर, तो कुँड़ुख़ कत्थ पंडी बअनर। अन्नेम 10 नंबर एरा, कुँड़ुख़ नू लीला बअनर अदिन हिन्दी नू तेंगा एन्देर बअनर। कुँड़ुख़ नू लीला बअनर अदिन हिन्दी नू एन्देर बअनर, तेंगा संगी बगर कमेंट नना की। 10वाँ नंबर रई, कुँड़ुख़ नू लीला बअनर अदिन हिन्दी नू एन्देर बअनर। कहानी, उपन्यास, नाटक, निबंध, एन्देर बअनर। कमेंट नना, होरमर हंदरा लगना लगे, झोपा हेलरनर। सुचिता कुजूर, D, निबंध। तो कुँड़ुख़ लीला बअनर अदिन एन्देर बअनर, तो लीलन नाम बअदत नाटक बअदत, नाटक। अन्नेम 11 नंबर एरा, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बअनर तेंगा। तो इदिग ही दौ उतारा नम्है एन्देर मनो कालो संगी बगर, तो इदिग दौ उतारा मनो कालो B, Panchora बअनर, है मला, पंचायतन एन्देर बअनर, पंचोरा बअनर। अन्नेम एरा नाम 12 नंबर एरदत, बेकस गही कत्थन पुथी हिकी तेंगा। पीसी बेकस गही कत्थन पुथी एन्देरा हिकी तेंगा। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली, कुँड़ुख़ ग्रामर, चुरकी डहरे, कुँड़ुख़ कत्थाइन। सुषमा कुमारी 12 नंबर A नना लगी। छोटी कुमारी 12 नंबर A नना हेलरकी रई। सुजीता A। अकय दौ कत्था रई, इदिग उतारा होरमर चिच्चकर। और एन इदिन ओन्टा कत्था तेंगदन चिदर, ईद रहचा सेमेस्टर 4 नू BA नू अबरी कुँड़ुख़ नू मेन्ता नू मेंजकी रहचा, है मला। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी ने टूड़की रई। एन्ने बअर की मेन्ता मेंजकी रहचा 1 नंबरिया। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस पीसी बेकस। ऑप्शन भी चिच्चका रहचा, तो पीसी बेकस नन्ना रहचा। अन्नेम 13 नंबर एरा, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। नम्है एड़पा, सिंदरी, इन्नेलता, खल्ली अयंग। तो इदिग दौ उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिकी। तो A हूँ बरचकी रई और C हूँ बरचकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, इन्नेलता, है मला। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिकी इन्नेलता। अन्नेम 14 नंबर, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिकी तेंगा। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिकी तेंगा। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके। 14 नंबर गही एन्देर मनो कालो। तो 14 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, छोटी कुमारी गही दौ उतारा रई, कत्थ डंडी पुथी हिके। सुषमा गही दौ उतारा रई। 15 नंबर, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया। धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया तेंगा। धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया। इदी गही दौ उतारा मनो कालो D, Ahlad तिर्कीस, है मला। धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआलिया, तो अहलाद तिर्कीस। अन्नेम एरा कुँड़ुख़ गही लूरगड़िया एड़पा बानर, मतलब कुँड़ुख़ गही लूरगड़िया एड़पन एन्देर बानर। ऑप्शन रई चाली, मड़ई, धुमकुड़िया, चाला टोंका, एन्देर बानर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, Dhumkudiya बानर, है मला, एन्देर बानर, धुमकुड़िया। अन्नेम 17 नंबर, नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। ऑप्शन रई एडमन टोप्पो, जुएल लकड़ा, इंद्रजीत उराँव, सरन उराँव। नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, जुएल लकड़ास गे। अन्नेम मेनो तो केचका ख़ोख़ा नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई, तो तब इदी गही दौ उतारा मनो कालो अल्बर्ट एक्कस गे। है मला, अख़ना रई नमा गे। अन्नेम 18 नंबर, बकपुन चंदो अतख़ा उरखी एका जिला ती। बकपुन चंदो अतख़ा उरखी एका जिला ती। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, नम्है 18 गही मनो कालो राँची इसन उतारा बरआ लगी। तो 18 गही राँची दौ उतारा मनो कालो, है मला। बकपुन चंदो अतख़ा उरखी एस्ते कुना, तो ईद उरखी नम्है राँची ती। अन्नेम 19 नंबर, बकपुन चंदो अतख़ा एका ईस्वी चान ती उरखी तेंगा। बकपुन चंदो अतख़ा एका ईस्वी चान ती उरखी। बकपुन चंदो अतख़ा एका ईस्वी चान ती उरखी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B मनो कालो, 2011 ईस्वी चान ती। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम, बकपुन चंदो अतख़ा गही संपादक ने हिकी तेंगा। यस, 2011 दिम एन नंजकन। बकपुन चंदो अतख़ा गही संपादक ने हिके तेंगा। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, है मला, डॉक्टर हरि उराँवस। अन्नेम सुषमा गही उतारा बरई दौ दौ, मगर ख़ोख़ा ख़ोख़ा नू बरई। तो चाँड़े चाँड़े उतारा ननके। झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया तेंगा। झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया। इग्नेस कुजूर, अहलाद तिर्की, जुएल लकड़ा और दौले कुजूर। झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, इग्नेस कुजूरस। सुषमा गही टाइपिंग नन्ते नन्ते देरी मनी के लग्गा लगी। अन्नेम इसन एरा 22 नंबर, कुँड़ुख़ डहरे अतख़ा बीड़रई एस्ते। कुँड़ुख़ डहरे अतख़ा बीड़रई एस्ते तेंगा। कुँड़ुख़ डहरे अतख़ा बीड़रई एस्ते कुना तेंगा। और नम्है 28 गो तक मेन्ता रई। तो कुँड़ुख़ डहरे अतख़ा नम्है बीड़रई संगी बगर। इसन गा राँची ऑप्शन हई मल्ला, सुषमा कुमारी राँची नना लगी। तो कुँड़ुख़ डहरे अतख़ा बीड़रई एस्ते कुना, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, Delhi ती। अन्नेम 23 नंबर, सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी तेंगा। 23 नंबर, सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी। ओ, अच्छा, ठीक रई, एन ऑप्शन बचदन चिदन अक्कुन। आद दिल्ली रहचा पहें राँची जैसन एथरा मा एथरा आली से है मला। अन्ने मुन्दा एरा इसन, 23 गही दिल्ली बरआ लगी, सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी, तो 23 गही नम्है दौ उतारा मनो कालो दिल्ली जे दौ उतारा रई। अन्नेम 24 नंबर, नाम कुँड़ुख़त अतख़ा एका राजी ती उरखी। नाम कुँड़ुख़त अतख़ा एका राजी ती उरखी? नाम कुँड़ुख़त अतख़ा एका राजी ती उरखी? आसाम, छत्तीसगढ़, झारखंड, भोपाल। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B मनो कालो, ईद इस्ते उरखी छत्तीसगढ़ ती। सुषमा गही दौ उतारा रई छत्तीसगढ़ ती। अन्नेम 25 नंबर, खीरी झुम्पा नेखा टूड़का पुथी हिके? खीरी झुम्पा नेखा टूड़का पुथी हिके? बिमल टोप्पो, अहलाद तिर्की, डॉक्टर शांति उराँव और बिमल लकड़ा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, Bimal टोप्पोस गही। अन्नेम 26 नंबर, कुँड़ुख़ कत्थबुली पुथी हिके। कुँड़ुख़ कत्थबुली पुथी हिके, एन्दरा हिके? हाँ, 25 A दौ उतारा रई, 26 गही A मनो, B मनो, C मनो, एन्दरा मनो, कुँड़ुख़ कत्थबुली पुथी एन्दर पुथी हिके? कुँड़ुख़ कत्थबुली पुथी एन्दर पुथी हिके? डंडी, कत्थाइन, कत्थडंडी, कत्थखीरी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, एन्दरा हिके? कत्थाइन हिके, कत्थाइन। दौ रई, 26 गही दौ उतारा बरआ लगी कत्थाइन। अन्नेम इसन एरा और छे गो नम्है मेन्ता रई खाली, और अकय दौ दौ सेब्बा सेब्बा। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके तेंगा। ईद एक बार रिवीजन मना हेलरकी रई, कमेंट नना A, B, C, D एन्दरा मनो से। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके तेंगा। तो इदी नम्है दौ उतारा मनो कालो। सुषमा गही C बरचा, C, कत्थडंडी पुथी हिके। तो एन्नेम खाली ऑप्शन चाड़े चाड़े उतारा नन्ना रई। 28 नंबर, मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तली तेंगा। मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तली। ऑप्शन खाली नन्ना रई A, B, C, D। एन्देर नामे तली, चाड़े चाड़े नना। सुषमा गही 28 गही दौले कुजूर, दौ उतारा रई दौले कुजूर नामे रई। अन्नेम 29 नंबर, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू छपरकी रई? लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू छपरकी रई तेंगा। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू छपरकी रई? तो इदिक दौ उतारा मनो कालो D, Eid एंड़ खंधा नू छपरकी रई। अन्नेम 30 नंबर, 29 दौ उतारा रई D। अन्नेम 30 नंबर एरा, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? लील खोरा ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? दौ उतारा रई, ईद 1940 ईस्वी चान नू बीड़रा। अन्नेम गुचा एरदत, कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़की रई? एरा इसन नम्है इन्ना ता एंड़ गोटंग लास्ट मेन्ता, कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़की रई? दौ उतारा अहलाद तिर्की। दसम लाई, कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़की रई? अहलाद तिर्कीस। 32 नंबर एरा, कुँड़ुख़ सहिया एन्देर माघे पुथी तली? कुँड़ुख़ सहिया एन्देर माघे पुथी तली? उपन्यास, नाटक, कत्थडंडी, व्याकरण। तो अकय दौ उतारा, ईद एन्देर माघे पुथी तली? तो ईद तली व्याकरण पुथी तली, है मला? ईद तली व्याकरण पुथी। अकय दौ नम्है उल्ला उल्ला 5:30 ते 6:30 बजे तक क्लास चल रई है मला। तो नीम इया उल्ला उल्ला जोड़र के और क्लास बचआ ओंगदर इया। 5:30 ते 6:30 गूटी 1 घंटा, 5:30 ते 6:30 तक। और नेका गे मेंदराम बअना होले कमेंट नना। और इन्द्रिम की बिड़ना नंदलदर तो एन्ने केरमे केरमे वीडियो एरते रआ। और आखिर एन्दरा रई सर चिल केरा सर। एन्दरा रई सर। एन्दरा एरा लगी चइल केरस। और नेका गे एन्दराम बअना रई होले कमेंट नना। दौ क्लास बआ लगी सुषमा, धइन बखदन। तो उल्ला उल्ला इया क्लास मनते रहत रई, तो इया जोड़चका रआ के। और दौ माखा बआ लगी, दौ माखा। तो जोड़चका रआ के और नेका गे मेंदराम मेन्ना होले कमेंट नना। नेला फिर इन्दम बेड़ा नू क्लास लेके बरओन और एन्नेम 50 गो मेन्ता रओ। ठीक रई, तब होरमारिन जमे दौ माखा। माखा। एरा मेन्ना रई का नेका गे। दौ माखा होरमारिन। ओके। दौ माखा, जोहार।